हो बाबा वो ए बुलवा दे जो रोग काटेगा। हो बाबा वो ए बुलवा दे जो रोग काटेगा। रे तेरी इतनी टूम गड़ा द्यूं गाम में रुक्का पाटेगा। रे तेरी इतनी टूम गड़ा द्यूं गाम में रुक्का पाटे। अच्छा ए, हाँ, डॉक्टरां पे कोनी हो बेबे इनका इलाज आजकल, बाबे करेंगे। हाँ, बाबा वो ए बुलवा दे जो रोग काटेगा। किसे और ने बगमा पर है के ने, अर अपणे माम के जाणदे कोनी, कुण से बाबे ने क्यूकर चाहो, बाब्यां की करोगी तामे पूजा। आए ने चून तो घाल दी कोनी, चून घालण का हक बण्या करे, अर बाबे भी वोए होया करें जो चून घलवाया करें। सिर्फ पेट का चाल जे काम है। वो कहे करे नी, अक साधु सागर भारी कोन्या इतने। रुक जे बेबे। हाँ, आज तो मैं आऊंगी। सारयां ने राम राम। और इसे आए गठड़ी ने कदे सिर पे धर ल्यूं, कदे कांध्यां पे धर ल्यूं। सारयां ने राम राम करूँ हूँ मैं लाठर विमल के चैनल तै। और आऊंगी। यो फिर आ गया। हेलो, हाँ बेबे, तू थोड़ी सी देर रुक जे मेरी लाडो, थोड़ी देर रुक जे बेबे, आज जमा पक्की आऊंगी तेरे धोरे, कति पक्की आऊंगी। जा, दो बात करके ने, हाँ, आज तो आ रहे हैं हेलीकॉप्टर, और जब ये तो गठड़ी बांध के मन्ने तो सीधी धर ली, देख ले, वो तू ना जचदी, देख ले आ गठड़ी, जमा न्यू की न्यू बंधी धरी है। गठड़ी क्यां खातर बांधू, गठड़ी में किमे लत्ते चाळ अपणे धरूं तो गी, किमे नहाण ने, धोण ने, पूंजण ने, किमे तो चाहिएगा माणस ने। एक चादर राख्या करूं अपणी, अपणी ओढ़ ल्यूं ना तो छिकम छिक, वो तम तो फिर न्यू दो धागे संभाल के धर द्यो नी। बेरा मन्ने सारी चीज है बेबे, सारी चीज है, किसके नी होंदी। वो तम धर द्यो नी, छींक आवे फिर मन्ने में। हाँ, ओहो, तो न्यू हो जेगा, मैं हो सके है थारी घाल ल्याऊं और मेरी भूल जाऊं, तन्ने मेरी नई लागेगी, फिर मन्ने तेरी नई लागेगी, इसमें के दिक्कत है? न्यू कर लेंगे। हाँ, बस वा बता दूं, ठीक है। आहो, आई, आई, फिर तू धर दे, फिर तन्ने आके बता दूंगी मैं सारी, ठीक है? लो, गठड़ी भी धर दी। सही करे तो। सारयां ने राम राम। हल्की है, हल्की, जब तो भारी ले होगी गठड़ी की, कोई बात नहीं। सारयां ने एक तो मैं न्यू कहना चाहूँ भई, लाठर विमल के चैनल ते जो ये न्यू कवे नी, जो बात मन्ने बतानी थी वो आ गया, क्योंकि कई दिन हो गए, रिकॉर्डिंग में थोड़ा सा वो था, मैं बिजी थी, लिखने में बिजी थी। और आईआईटी बाबा वाला, हाँ, खूब सराहया। आईआईटी बाबा वाला लिख्या था भाई, अभी मेरा तो मन्ने तो समझाणा पड़ा यार ढंग तै। और लिख्या किसी चांदड़ी ने, किसे ने नी, मारे बातां ने बैठी बैठी न्यू। अर लिख्या भी अर गाया भी, देख ले, जमा सदा खातर रहवेगा यो। अर एक तो उसने न्यू कह दी, वा जो सत्संग आली है, देखो सत्संग तो बहुत सी बहन करे हैं, और मैं तो सारी जो मेरा तो मकसद पहले भी मैंने बताया था, रे मैं मकसद बताऊं नी जमा, ठीक है, जिसने जो सोचना है वो सोचे, लेकिन मैंने लिख्या था कि सत्संग करने वाली बहनों ने, सत्संग वाली बहनों ने फैलाया प्रदूषण। और वा गू खाणी जमा के करण लाग रही है, अक बोल्या, फिर दिखे उसने तो वो ही वो है ना, न्यू कह, बोल्या, सत्संग करण वालियों ने फैलाया गंद। अरे गंद में अर प्रदूषण में कितना अंतर हुआ। पहले तो तू तेरे दिमाग का इलाज करवा के न चाहे स्कूल में भर्ती हो जा, डग डग करदी हांडै है, कदे न्यून, कदे न्यून। 2 घंटे से 1 घंटा की मैं अपना पढ़ाई पर इन शब्दां के ऊपर भी दे लिया कर। ऊँ इतनी तने बोल्या, मन्ने तो सब कुछ आवे है, सब कुछ आवे है, सब कुछ, सब कुछ आण खातर है ना। शिक्षा जब प्रसार करण लाग गए ना शिक्षा का, जब अपने आप को पहले संभालना पड़े, सुधारना पड़े, जब बात बोलनी पड़े, उनके मीनिंग बोलने पड़े, न्यू कोनी बैठ के यार जिम्मेवारी मिल गई, कुछ भी मुंह तै बोल दोगे, सुनने वाले तो फिर वे सुनेंगे ना। ये गंदगी और प्रदूषण में तने इसका अंतर कोनी बेरा। बकवास करण लाग रही, भलाई। अर एक बात बता दे, थारे आग क्यों लागी? मन्ने तो सत्संग वाली लिखी थी, थारे एकलियां का क्यों आग लागी? या बात बता दे तो। अर फिर दो चार जणी मिलो हो, तू क्यों रोवे है? बता बेबे, तू तेरे क्यों खाज हो रही है? तमने ये शब्द पावे हैं। अर फेर इतनी झूठी तू, इतनी झूठी, झूठियां की झूठी, तू के कहवे? अक बोल्या, मैंने एक भी शब्द गलत नहीं बोल्या, एक भी शब्द। ए, डूब के मर जाए जमा ए कदी। फिर कड़े तै तन्ने तो पाणी चळू भर भी नी पावे, कद्दे भी नी पावे, लिखवा लिए। राम बरस जेगा नी, जोड़िया में कट्ठा हो जेगा, अर तेरे जांदे तो वो भी चरड़ चरड़ धरती सुखाए लेगी, न्यू पी जेगी जमा, जे इतना भी पा जे तो। इसी इसी झूठियां के गेले तो न्यू हुआ है। अर खबरदार, आज के पाछे जब मेरी आंटी ती माँ कहण की जरूरत, के कहवे तू, जणू तेरे पेट से पैदा हो रही हूँ ना, उसके पेट तै पैदा नहीं हो सकती तू। कैसे हो सकती तू उसके पेट तै पैदा, हैं? एक बोला तूफान मच गया, न्यू मच गया। हाँ, तन्ने कहूँ मैं, अर सुन ले कान खोल के, सुत्ती उठ ले पहला, सुन पहला इन्ने। बकवास करण लाग रही। मेरे ती कह कह ने, औरां ती भी कह कह, कह कह, कह कह। मंडासा आली किसने कही थी? तन्ने कही थी कि मन्ने कही थी? अर मैं तो फिर उस दीदी का, मैं तो उसकी तो जमा लाइव में जाके भी our new कहूँ थी, "वे दीदी, ए मंडासा आली दीदी, तन्ने अच्छा वो कर दिया, सही लायक है ना।" उसकी तो मैं फैन हूँ। अर चाहे तो कितने मेरे रैपट मारे, कितने करे, कितनी ये मन्ने बोल ले, उसकी तो मैं कदे काली ए कोनी मानू। और बोल, हाँ, आंटी के गेला तन्ने जो यो फंड रचे थे ना, उस दिन मेरे दिल और दिमाग पे के बीती है, वो तन्ने उस बात का अंदाजा कोनी। वो तेरे गेला तो बता दी तन्ने जमा चळू भर पाणी में, तू इतनी भूंडी झूठ बोले, बोले जणू तेरे पेट ते पैदा हो रहे, उसके पेट ते पैदा होके ना उसके गीत तन्ने सुने हैं, हैं? और उनका तू मुकाबला करेगी, आई तू पेट ते पैदा होने वाली। फिर कहे, मेरी माँ ने तो यो गीत बचपन में सिखा दिया था, राख ली तने, जिसका पेट ते तू पैदा होए उसकी लाज राख ली तने। और फिर के कहे तू, जो माँ के पेट ते पैदा हो रहा, माँ के पेट ते पैदा हुए सब। और उस माँ के रूप में चाहे तो कोई गां और चाहे भैंस और चाहे को सूरी और चाहे को गधी और चाहे को छिपकली हो, समझी, चाहे कोई जोंक हो, चाहे मतलब जीव जनौर कोई ला लो, सब अपने माँ के पेट ते पैदा हो और चाहे इंसान हो। के सोच सोच के बात करे तू, जो बोले अपनी माँ का दूध पिया हो ना, और उनने गध्यां के प्या के आवेंगे, सूरां के प्या के आवेंगे दूध ने, क्या ला के आवेंगे उनने? माँ का दूध पींदे होंगे, का ऊपर का पींदे होंगे, जो माँ प्या के राजी नहीं होंदी होंगी। हाँ, मारे बात ने छोने ठुआया कर मेरे। अर हाँ, बताए दी चोखा, पढ़ लिया, पढ़ लिया, पढ़ लिया मने। अरे पढ़ लिया मने, आज ले बता दूं बेबे, सेटिंग के है, ऑनलाइन सूट बेचण आल्यां की अर सत्संग आलियां की सेटिंग। कई दिन हो गए तमने सुणदियां ने, अर कई दिन हो गए मन्ने भी गिगड़ गांदी ने। बताऊं, बताऊं, क्योंकि मैं न्यू सोचूं थी, निक्की दैया धोरे जाणा था, उसके गेले भी मैं, मतलब, म्हारी लड़ाई बाज जेगी, बजा लूंगी सीधी, लड़ने जाऊंगी। पहले तो जमा कती आप मत जावांगे, फिर उसके गेले मेरी नाराजगी घणी देर नहीं चाल सकती, या मन्ने बेरा है। क्यों नहीं चाल सकती? वा इतना न्यू गंद गांद, एक तो मतलब बोल ले दो तीन शब्दां ने बस, उस पर घणे बोलण ने कोनी होंदे। अर वो मने बेरा पट रहा है, दो ही तीन लाइन ने दोहराओगी उन्ने बार बार, बार बार, तो ज्यां तो मैं उसने काबू में कर लूंगी। जो इस तरह का आदमी हो नी, वो बोलियो जाओ, बोलियो जाओ, तो उसने मैं बड़ो लूंगी जमा कती आसानी तै। ये तो मेरा, इतना तो मेरा विश्वास है, ठीक है। अर इनने भी, हाँ, इनने तो मैं अच्छा है न जच कर लेऊं, जो ये न्यू को है नी, परकटी, पैंट आली, इनने बस ये आवे हैं, है नी? इनका भी बेरा पट रहा है। फिर इनने मेरा भीतर का तो कोनी बेरा नहीं, बस मेरा में के के है। वो जो पटाखे तो फिर फूटेंगे ना, मैं जब आमनी शामी आवेंगी, हाँ। इनकी भी बेरा पट रहा है। बोल्या आगन की मशीन, गुखानी, अर बोल्या से परकटी, अर पैंट पहरे, मर्दां की ढाल रहवे, अर बस ये लाइन इन पा री है। ये तो, इन तो बहुत ऊपर जा लिए, फिर इनने मेरे भीतर का बेरा कोनी, नहीं, मेरे में कितने दिमाग में तैरे है ना, इनकी वो बजा दी। फिर मैं न्यू कहूँ, मैं निक्की दैया ते लड़ना नहीं चाहती, क्योंकि उसने है ना कदे इतना भूंडा गंद फैलाया ही कोनी, इसलिए उसने तो मैं, मतलब सौहार्द तरीके तै बतलाऊंगी, ठीक है। और मंडासा आली बेबे की, उसकी तो मैं न्यू कहूँ बेबे, सिर की पगड़ी अपनी, या पगड़ी तो न्यू नी बेरा कितने कितने तो जूत बाजे होए, घर उजड़े घर या बसा दे। अर बड़े होए लफड़े या मिटा दे। अरे बेबे, जमा बड़े बड़े लड़ाब्यां के समझौते या करवा दे। मंडासा पगड़ी तो अपनी शान है। और कहवे नी, अक काली तो चूड़ियो मनियारा, वो आली गली में री नणदी मनरा फेरे, री नणदी मनरे ने ल्याओ ने बुलाए, चूड़ा तो हाथी दांत का, री नणदी चूड़े ने ले ली मेरी जान, चूड़ा तो हाथी दांत का। पाछे सुनाऊंगी पूरा, मेरे ये याद आ गया, फिर इसमें होगी पगड़ी, देखिए। तो इनकी सेटिंग क्यूकर चल रही है नी, वा बात मैं बताऊं हूँ। बात 3-4 दिन हो गए थे, मेरे भी इकट्ठी हो रही है, फिर भी तम छो तो आओगी, मने लागी रहो है, लागी रहो है। एक आधी बेबे का जमा नेट की न्यू कहंगी, हाँ, ये तो छोटी वीडियो बनाया करी, मैं भी तो फिर न्यू हूँ नी लागी, पाछे डट्या नी जांदा। देखिए, फालतू के शब्द तो मैं ले गई यार, फिर भी कहो तो कह लियो, कोई नी, एक आधी ताम भी कह लियो। और बोलूँ तो स्पीड नी बढ़ा रखी उतनी आज। हाँ, तो जो सत्संग में सूट मिले है नी इन्ने, और जो चुंदड़ी उढ़ावे बेबे प्यार ते इतनी, जो भी सत्संग करवावे है, वे चुंदड़ी ये उन दुकाना पे बेच के आवे, ठीक है, और वे सूट ये बेच के आवे। इब एक बात बता, जै वो बेचना ही है, जै वे चुंदड़ी बेचनी है, ओढ़दी क्यां ते नी सारी हाण में? एक भी सत्संग में मन्ने न्यू बता दो, जिन बेब्यां ने चुंदड़ी उढ़ाई है, ये वे चुंदड़ी घरां ओढ़ी देखी हो, जोहड़ कुएं पे ओढ़ी देखी हो, किते आण जाण में ओढ़ी देखी हो, किसे ने और देखी हो, सब इनकी सेटिंग हो रही है, वे जावेंगी ऑनलाइन और जमा आधे दामा में जावेंगी, और फिर वो पौणिया में और पूरे दामा में वे बेचेंगी। यो माँ ने क्यूकर बेरा लग गया? इब ऑनलाइन पे दिखावे तो गई है किम्मे, और या तो तमने बेरा, सारिया ने बेरा ये पट गया कि भी ऑनलाइन पे ये दिखावे किम्मे। क्यों सत्संग वो जो करवाण वाली वे भी अपने बेबे अपना कट्ठा माल ठावेंगी, अपना देखेंगी, घणे हाथी बांडणी होवे हैं, तो वे बेरा क्यूकर पाट्या? माँ हमने तीन चार जणियां ने यो सर्वे करया, मेरे दिमाग में आई, सपना ला ले, चाहे ख्याल ला ले, चाहे ख्वाब ला ले, ये चाहे न्यू बात गणनी मरती ला लो। मेरी माँ तो न्यू भी कह दिया करदी, इसके सपने जमा कती सारे साचे हुए, दूसरे मेरे बेबे न्यू कर दिया, आहो, या तो न्यू बात गढ़ है। इब किमे न किमे तो दिमाग में आवे। मैं अर मेरी ढब्बण दो तीन हमें चाल लिया, हम ये सत्संग जिसका करवाना था, हमने उन चुंदड़ियां का अपनी निशानी ला दी। हमने, मतलब, बताऊं तो नहीं कि क्यूकर लगाई, हमने इस तरीके ते ला दी कि हमने दूसरे ने तो बेरा ही बेरा कोनी पटे। अर माँ ने बेरा था, उस दुकान आली ने, वा भी म्हारे ढब्बण है, न्यू बोली, बेबे, थारे ते के छुपाना, उसके गेला हमने कर ली थी। फिर उसके तो वे गई कोनी, उनने या बेरा पट गया, के आड़े ये तो वो, ये बैठे उठे हैं, अर कदे या बता नहीं दे। फिर उस दुकान आली की आगे त आगे है, वे आपस में न्यू पूछे हैं, इबके तेरे धोरे आई बेबे, तेरे धोरे आई? इबके ना बेबे, इबके मेरे धोरे नहीं आई, मेरे धोरे नहीं आई। उसने बेरा काढ़ के म्हारे ती बताया। हमने जाके कही भी म्हाने सत्संग करवाना, और म्हाने उस सत्संग में जिसी चुंदड़ी मिली थी, म्हाने उसी ये चाहिए। और हमने तो देख लिया, हमने तो देख लिया, वही निशानी मारी। और हमने कहा, बता दे बेबे, कौन दे के गई है? सागी का नाम ले दिया। न्यू बोली, बेबे, मैं क्यों झूठ बोलूं, मैं अपने पल्ले क्यों लूं? मैंने तो रुपये दे के न खरीदी है, और रुपये दे के मेरा तो बिजनेस है, और मैंने तो रुपये दे के खरीदी है, रुपये दे के ये लेके जाओ। उसने बेबे पक्की बता दी। तो या तो कहानी है इनकी, ये क्याएं का भी हो, सारे तो इनके चढ़े हैं। क्यों झोला पूरा बड्डा रखा, पांड बांधर चाल पड़े जमा कती। वो कहा करे नहीं, अक ए इतनी सुन के बाबा जी ए रेल हो लिया, ए ठाके झोला झंडा हे बाबा गेल हो लिया। तो ये तो पांड बांधे हैं, पूरी पांड गठड़ी, जिसका एक आध बालका के कोन समझ में आंदी पांड बांधना। तो गठड़ी वे पूरी बांधे हैं, चाल पड़े हैं ठाठ ते। अरे बैठने की साथ न्यू बतला ले हैं, यू मेरा पसंद है, यू मेरा पसंद है, यू मेरा पसंद है, ठीक है। तो एक आधा तो न्यू वो कर ले हैं। और इनके जो न्यू पसंद आ जाए ना, जो सूट छोटे चाड़ तो ये बाजू कटवानी पड़ो, कपड़ा कम पड़े नी। और फिर बेरा इसने के कहेंगी, बोले फैशन है। फिर फैशन उसकी जगह नै ढकदी हांडेंगी, किते ओड ओड मोते लावेंगी, कते न्यू लावेंगी, वो जमाए जणु तो ओड ओड फफोले लिकड़ रहे हैं आड़ै को, वे न्यू लागे फिर, हैं। तो उसने तो ये सिमवा लें, ठीक है, अर नहीं तो अपना जो इनने लेणा देणा, नणदां का बांधणा कद्दे भी कोनी, वे तो न्यू जावां कद्दे भी म्हारा पड़ा के नहीं लांदी, कद्दे नहीं वो देंदी, आड़े ते दे दे। तो न्यू ये इनकी सेटिंग चल रही है। ये मैं फिर न्यू कहूँ, इन सत्संगा, जो सत्संग कराण आली है, मेरी बेबे, थारे सत्संग क्यूकर सफल होवेंगे? कोनी होवे। वा बेबे बतावे नहीं थी, सत्संग फेल हो गया। ये इस भावना तै आवे सीधा, पहले तो ये खोल करेंगी अर फिर ये न्यू देखेंगी, अक बड्डा 10 का ही वारया, अक 20 का भी वारया, अक 50 का भी, किसे, ए बड्डी मान कोनी करी तमने तो, हे बड्डी मान कोनी करी तमने तो, बड्डी वार फेर कोनी करी तमने। यो लाग रहा है, बात तो मन्ने या बताणी थी, बात मेरे धोरै और भी घणी है। अर खबरदार जब मेरी आंटी थी, न्यू कह दिया, "माँ जी, माँ जी, माँ जी", अर माँ जी ती भी मैं बताऊंगी। ए तू, तेरे बरगी इसी इसी गुली, इसी इसी बन सके माँ जी ना दूसरे। अरे हाय हाय हाय, चलो वा तो अगली मैं करूंगी बेबे, मैं जिक्र तो, हाँ, बताऊंगी सारी। यो कॉन्टिन्यूअस है, यो पहला पार्ट है, फिर दूसरा बताऊंगी उनका। बड़ी वीडियो जे है। सारयां नै राम राम, लाठर विमल की।